आई आप सबके बीच एगो बेटा मतारी के तुलना बा गीत के माध्यम से। भाव बा हर चूल्हे में झोंक दिहते, चूल्हे में झोंक दिहते, अरे ऐसन जाना माई के मेहरी के खातिर काहे मरताड़ माई के, मेहरी के खातिर काहे मरताड़ माई के। चूल्हे में झोंक दिहते ऐसन जाना माई के, चूल्हे में झोंक दिहते ऐसन जाना माई के, मेहरी के खातिर काहे मरताड़ माई के, मेहरी के खातिर काहे मरताड़ माई के। ये नहीं मार साहब, आजकल कलयुग में बेटा मतारी के रिश्ता देखी कैसन बा। मुर्गी बा ये भैया नवरे महीना अपना कोखिया में ढोवेली, आचारा के आड़ के तुहारा के पोसली। ए भाई उ लइका कैसन बारे, उ मतारी कैसन बारे। नवरे महीना अपना कोखिया में ढोवेले, आचारा के आड़ के तुहारा के पोसले। ममता के आचारा में दगिया लगाई के, ममता के आचारा में दगिया लगाई के, मेहरी के खातिर काहे मरताड़ माई के, मेहरी के खातिर काहे मरताड़ माई के। ये आराम नहीं है गुप्ता जी, दशरथ जी, संतोष भाई, कवि के भाव बा तोहरे खातिर के तानाओ भखले होई है भारा, होई बसे आन बबुआ बनब सहारा। बाबूजी आजकल कलयुग में देखी बेटा के दोस्त का बा, मतारी के दोस्त का बा। तोहरे खातिर के तानाओ भखले होई है भारा, होई बसे आन बबुआ बने है सहारा। होई काहे आजकल देखी चूल्हे में मार दिहते, कोखिए में मार दिहते, नीमा का चटाई के, कोखिए में मार दिहते, नीमा का चटाई के, मेहरी के खातिर काहे मरताड़ माई के, मेहरी के खातिर काहे मरताड़ माई के।
कवि के बाबा कलम से का कहत रे, खाहू के खातिर कबो माइयों के न पूछेला, खाहू के खातिर कबहू माई के न पूछेला, मेहरी के बात संतोष दिन रात सोचेला। भावा खाहू के खातिर कबहू माई के न पूछेला, मेहरी के बात संतोष दिन रात सोचेला। काहे थाकी गईले राहुल, थाकी गईले राहुल तोहे समझाई के, थाकी गईले राहुल तोहे समझाई के, मेहरी के खातिर काहे मारा ताड़ माई के, मेहरी के खातिर काहे मारा ताड़ माई के। चूल्हे में झोंक दिहली ऐसन जाना माई के, चूल्हे में झोंक दिहली ऐसन जाना माई के, मेहरी के खातिर काहे मारा ताड़ माई के, मेहरी के खातिर काहे मारा ताड़ माई के, मेहरी के खातिर काहे मारा ताड़ माई।